लाग्या था, इबकी बार मेरी राखी धरे की धरी रह जाएगी। सीधा साधा ब्याह करा ना, तो भी उसका अपना परिवार ना भूल्या जा। और ये तो तोड़ कर आ रही है। हाथ छोड़। सच बता रहा हूँ, मैं सच्ची में तेरे से बहुत घणा प्यार करता हूँ। माँ, बाबू। माँ। के है रे यो? के खेल बना रखा है यो? खेल कोनी बाबू, हमने लव मैरिज कर ली। Love marriage? हाँ माँ। अरे जे तन्ने ब्याह करना था तो हमने बता देता, हम कर देते तेरा ब्याह। इसी के तावड़ लाग रही थी? यो मन्ने चार आदमियां में बैठण जोगा कोन छोड़े। तो इसे खातर बाहर भेजा था के मन्ने? मैं कोई पहला छोरा था, मैं तो ब्याह करके लिया, घणे करे हैं। हाँ, तू उन बरगा बन जा, म्हारे कोई अरमान कोनी। रिश्ता के चक्कर में रे काटे थे। मैं गर्व तै न्यू कहूँ था, मेरा छोरा कामयाब हो रहा है, अर इब और कुछ बनना चाहो है, यो बन के आड़े। बाबू, भाई ने के कहा है? सारी गलती तो इसकी है। इसकी क्या गलती है? और के बाबू, या भाज आई, मुंह ठा के आ गई, इसने शर्म कोनी आई? तो बाबू, या तो मेरे गेल गेल हो रही थी, इसमें इसका एकले का कसूर थोड़ी है। तो मेरा मुंह फूक दे रे। तो तैं के बाबू ब्याह करांदा, नाट जा साहब, फिर वे बात होनी थी, फिर भी तो मन्ने न्यू करना पड़ता। नाक कटवा दी तन्ने तो म्हारी। तो इब क्यों कलेश करो हो? जब गाम आले हट रहे तो जाण दो भीतर ही में। ये बोले भी ना, छो कोनी आके। इतना बड़ा कांड कर दिया तन्ने, स्यामी बोलण भी लाग रहा है। जो होना था वो तो होएगा, तुम क्यों कलेश कर रहे हो? मेरे सुत्ते गूठा दे दिए और फिर कह दिए जो होना था हो गया। मैं कोन मानदा अपनी बहू इसने। बाबू, न्यू क्यों नाराज होने लग रहे हो तम? माननी पड़ेगी तो। बाबू। आ जा। हद कर दी माँ भाई ने तो, बाबू की इज्जत का कती ख्याल ना करया इसने। ए, इज्जत का ख्याल होता ना इसने, तो यो काम करता ही नहीं यो। इज्जत कती माटी में मिला रखी है, शर्म तो सै ही कोनी। ए माँ, इसमें भाई की कोई गलती कोना, मन्ने तो या इसी लागे, आए गए घरां की होगी, मुंह उठा के चली आई। सै इसी या। चाल इब देखां, आ तो गई। देखना के है माँ, थमने धक्के मार के बाहर काढनी थी या, बड़ा दी भीतर। नू ना काढे जाया करे। तो किस तरह काढे जाया करे? तमाशा और बन जाएगा अपना। अरे इसने जुलूस काढ दिया अपना। देखी जाएगी भाई, जो होना था हो लिया। क्यों राई का पहाड़ बनाना इब? तो माँ मेरी बात सुन ले, थम बेशक इसने बहू मान लियो, पर मैं इसते कदे भाभी नहीं कहूंगी। डिम्पल, नू बता, आँख्यां में कै दिन आंसू ल्यावेगा अर कै दिन नीचे न गुद्दी रखेगा? भाई, नीची गुद्दी करण की तो काम ए होगी। जिसकी भाण पैर ठा जा, उसका के जीणा है रे? भाई, बात सुणे, तू ही उसके बारे में सोचण लाग रह्या, तूने तेरे बारे में तो कोनी सोची। भाई, तेरी बात जायज है, पर तै भी समझे, इन हाथां में बड़े लाडां तै पाली थी राई, अर उसने के करया? अपणा भाई के बारे में एक बार भी कोनी सोच्या, अक वो किस तरह रहोगा तेरे बिना। तै ओड़ कदम ठाण लाग री, के सोचेगा वो तेरे बारे में? डिम्पल, हौसला ना तोड़े भाई, तेरे गेल ए हां हम, सुख दुख में कोई भी काम हो जाओ, भाई ने याद कर लिए, खड़्या पाओगा तेरे खातर। बस तू नू सोच ले, मैं एकला था, मेरा बाहण कोनी थी, अर या भी नहीं बोली जांदी, तो नू सोच ले, पैदा होए पाछे मर गई। अरे यार, ये भूलण की बात थोड़ी है। अरे, मैं पाछे रोटी खाया करदा, पहले उसने खुआया करदा, नू सोच्या करदा, कोई ना, आगे जागी ना तो खुश रहेगी, मेरी भाण ने कोई दुख नहीं होना चाहिए। अर इब यो गाम राम बोलणे कोन देंदा यार, ताने मारे है। तन्ने वो लाड प्यार, पाली पोसी, वो सारे माटी में मिला गयो। उनके बारे में सोचर ना, यो कदम मैं कोनी ठाओ रे। इसी दिख्या भी कोनी कर दी, फिर भी देख कितना गलत कदम ठा गई भाई। संदीप, उल्टे लागे ना, जद कह के कोन लाग्या करे। अरे एक बात और, मन्ने तो यार इब भी उसकी चिंता हो रही है, उन्ने रोटी खाई होगी कि ना। अरे वो भी तो मेरे बारे में सोचदी होगी ना कि मेरे भाई ने रोटी खाई है कि नहीं। यार, मेरे समझ में ना आंदा, मैं के करूं? यार, तू किस माटी का बन रहा है? तेरा इतना बड़ा कलंक लगा गई, और फिर भी तू उसके बारे में सोचे है, किस तरह रहे है, रोटी खाई है, ना खाई है, भूखी है, तसाई है, बावळा हो लिया तू करया। बाण थी रे मेरी वा, कुकर भूल जाऊं उसने। लेकिन ठीक है, उसने जो अच्छा लाग्या वो कर दिया। बाण जब थी, जब उसने गलत कदम नहीं टेके थे, इब वा गलत कदम टेक गई, इब उसने तू भूल जा, ठीक सै। भूल्या कोन्या जागा रे संदीप, कहना आसान है, करना बहुत मुश्किल हो। भूल्या जागा, उसने याद ना करे, ठीक सै। बेचिंत रह, खुश रह, उठ बैठ अड़ोस पड़ोस में मेरे बरगा तो रह जावे। ठीक सै भाई साहब, जिस तरह तू कहा उस तरह कर ले। बस तो टेंशन फ्री हो जा। आए महारानी, बैठण खातर आ रही है के उरे? हैं? आई है जब तै नुए बैठी रहेगी, के बात? मुँह खाण आ रही है के इस घर में? मर रहे हैं उरे कोई? अर नू क्यां तै कहण लाग रही है? मैं तो सारा काम करके बैठी थी। भाई की याद आ गई थी, कई दिन हो गए ने। इतनी भाई आली होती ना, तो अपने घर ने रहती, उरे ना आती मुंह उठा के ना। माँ, होगी गलती, गलती इंसान ते होया करे। गलती कोनी, गलता है यो तो। और काम कर लिया कर। कुछ भी कहो इब आप, या गलती सुधर तो सकती ना। मैं नू कहूँ थी, एक बार मेरे भाई तै आप बात करके देख ल्यो, के बेरा थारे बात करे तै आ जाए वो मेरे धोरे। आग लागो तेरे और तेरे भाई के, हम क्यों बात करां, क्यों अपनी इज्जत घटावां? माँ, इज्जत खत्म ना हो बात करे तै, बल्कि रिश्ते संभलेंगे। जो अपने बीच में कड़वाहट हो रही है, वा मिटेगी। मन्ने घणा ज्ञान ना देवे, काम कर ले आगे होके ना, बहुत समझ है मन्ने। बेलखणी, भीतर ना हो ले। सुण के सुण ना काटती रहेगी। रोण के सिवा किमे काम ए कोनी, नू कोनी इतना बड्डा घर है, काम कर लियो आगे आगे होके ने। ना, लेकिन बैठ के इसने तो रोणा। निर्भाग मनहूस किते की। मधु, इस बात का किमे फायदा कोनी। जब अपन कदम उठाया ना, जब सुननी चाहिए थी, जब ना दिखी चीज। ये रोज तू इस बात ने लेके बैठ जाए। भाई तो तेरा पहले भी था। तो मैं के करूं? कोनी भूल्या जांदा मेरे पे वो। तो कोई रास्ता भी तो कोनी। जितनी भी कोशिश करूं उसके बारे में ना सोचूं, उतना ही घणा याद आवे है। तो भाई, एक चीज तो त्यागनी पड़ेगी। तो और भी तो हो हैं घर के जो अपना ले हैं दूसरयां ने भी, फिर मेरे घर के क्यों नहीं? घणा ही फर्क है मधु। जब एक घर में कई सदस्य हो ना, तो एक ने एक मान जाया करे। एक तेरा भाई भाई है और उसके दिमाग में नू बड़ रही है कि तने गलत कर दिया, तो उसने के मनावे? गलत तो मन्ने करया है, अपने भाई की आत्मा दुखाई है मन्ने। इतना भरोसा करया करता वो मेरे पे, पर मेरे पे एक गलती आ रहगी, मन्ने उसके आगे कदे जिक्र ना करया तेरे बारे में। अगर जिक्र कर देती ना, तो आज यो दिन ना देखना पड़ै। क्यां तो जिक्र करती, ये रोज इस बात ने लेके बैठे है, म्हारा माथा खराब हुआ है, फायदा के इसमें? कोशिश तो भतेरी करूँ हूँ, उसने याद ना करूँ, जितना भूलण की करूँ, सोचूं, उतना ही घणा याद आई जा है। तो दिमाग में या बात जा रही कोनी, काढनी पड़ेगी या बात। काढूं भी तो फिर ऊपर ते रक्षाबंधन आंदी दिखे है, मन्ने तो इसा लागे है इब कदे भी राखी ना बांध पाऊंगी मैं अपने भाई के। जितने साल बांधनी थी बांध ली, सब कुछ खत्म हो गया मेरे हाथ था। तो मैं तो किमे कर नहीं सकता, तू बता। मैं नू कहूँ थी माँ ती, एक बारी मेरे भाई तै बात करके देख ल्यो, अगर बड्डे बात करेंगे ना तो के बेरा बात संभल ज्या। वो इन और कहेंगे कि थारे तो शर्म सै कोनी, थम तो बेशरम आदमी सो। माँ नाट गई, बोली, "मैं क्यों करूँ तेरे भाई तै बात, के लेणा देणा मन्ने?" तो तन्ने ही बेरा है, जब इनका ही दिमाग खराब हो रहा है अपने ब्याह ते, तो ये बात कर लेंगे, कभी भी ना कर सकते। सही कहो हो, सब कुछ खत्म कर लिया, सब कुछ। फिर तो मतलब तन्ने गलती कर दी ब्याह करके। ना, मेरा कहण का वो मतलब कोन था, मन्ने ना बेरा था। एक रिश्ता मिलेगा तो मन्ने दूसरे रिश्ते छूट जाएंगे पीछे। मधु, घणी चीज इसी हो है, कितनी कोशिश कर लो, अच्छी हासिल ना होंदी। सही कही है किसे ने, कुछ पाण खातर कुछ खोणा भी पड़या करे। अर मन्ने तेरे ती पाण खातर अपणा भाई खो दिया। कोनी रह सकते दोनों हाथां में लाड्डू कदे भी। भगवान ठीक करेगा सब किमे। आजा। मन्ने ना लागे या बहू घर बसा लेगी। पाछली बातां ने लेकर ना अपना रोई जाएगी। किमे काम तो सही कोनी इसने। इसे बात का डर था मन्ने, अर वो होंदा दिखण लाग रहा है। ईब कै दिहाड़ आ रही सै, इस घर ने याद कर, इनने संभाल। भतेरी कहूँ मैं तो, माने तो कोनी। ये छोरा का और नाश करेगी, कित्ते का ना छोड़ेगी इसने या। मेरे तो समझ तै बाहर सै सौदा, दिमाग खराब करके धर दिया इनने तो मेरा। कह्या करती, बालकां ने समझाते रह्या करो। थम ए कहो थे, मेरे बालक तो बहुत समझदार हैं, कोई गलत काम तो करे ही कोनी। इसने यो कदम ठा लिया, छाती पर ल्याके बैठा दी म्हारे या। फिर नौकरी पे मैं गेली रहूं के? मन्ने के बेरा यो खुट्टे बे करके ल्यावैगा। बाप सो थम इसके, सारी खबर राखणी चाहिए थी थमने। कित आवे, कित जावे, किस तै बात करे है। इब जो होणा था वो तो हो ही लिया, अर आप ही ने संभालना पड़ेगा, कोई बाहर का आवै कोनी। उस बहू ने समझा दे, न्यू कह दे, पीहर तो और ससुराल तो इब यो है सै, भाज के ब्याह करया तने, कोई को ना अपणावै है। सीधा साधा ब्याह करा ना, तो भी उसका अपना परिवार ना भूल्या जा। और ये तो तोड़ कर का आ रही है, किस तरह भूल जाएगी? ठीक सै, इब अपने माथा मंडी गई ने, ये मीठा चो चाहे खारा, आप ही ने संभालना पड़ेगा। ठीक सै, जे थम कहो तो समझा दूंगी। इब तो इसे घर तै पार पड़ेगी। और थम भी सुन लो, छोरा ने ज्यादा छोह में ना आया करो। मैं के छोरा गोली मारूं हूँ? कदे मेरा धोरा कोन बैठे ने, बातचीत कोन करे, उसे चीज का नतीजा है यो। ओहो, तो बैठ जाएगा। शर्म भी तो आवे उसने, के करे, यो काम कर तो दिया। पछतावे ही तो कि मन्ने माँ बाप तै पूछनी थी पहला। हो जाया करे गलती। बूढ़े बड़े न्यू कहा करें, बालक 20 साल का हो जाए ना, वो एक यार बास बरगा हो जाए है, उसने कोई बात नहीं छिपानी चाहिए। इस खातर मैं कहूँ, मेरे धोरे बैठा है 10-20 मिनट, फिर गोले कोनी अगला। मान जाएगा, चिंता ना करो। रोटी घाल दूं? लिया। और के, कितनी देर होगी? बना दी होगी बहू ने। किमे काम नहीं आंदा, ना सिखा दिए ना रसोई का। चिंता ए ना करो और आप। न्यू भी बता दिए बाहर भीतर किस तरह जाना है, अपने तौर तरीके आप ही सिखावांगे। या बात तो है, कोई ना, मैं समझा दूंगी। भोली भोली शान देख के हो गया छोरा पागल हरियाणे आला, यो छोरा हरियाणे आला, यो छोरा हरियाणे आला। हाँ, हेलो मैडम जी, क्या हाल है? कौन हो आप? आप मन्ने ना जाणदे? ना जी, our new हाथ क्यों पकड़े आपने? जी, मैं आपने बहुत पसंद करूँ, आप मन्ने बहुत अच्छे लागो। देखो, मेरी बात सुनो, ना तो मैं इसी छोरी और ना मेरे घर का ने इसे संस्कार दे राखे मेरे ती। फिर क्या हो गया? तुमने पता है, बात तो बढ़ाया तो बढ़िया करे, एकदम तो थोड़ी ना बढ़ जाए। कौन हो आप? के चाहो मेरे ती, नू बता दो। देखो, जब आप डेली उरा तो आओ जाओ ना, मैं आपने डेली देखूं। और मैंने जिस दिन पहली बार आप देखे थे ना, मन्ने उसे दिन प्यार हो गया था आपसे। मैंने तो आज तक आप ना देखे, क्यों झूठ बोलण लाग रहे हो? ना कदे इस गांव में देखे। वो जी आपकी गलती है, आप थोड़ी निगाह ऊपर करके चाल्या करो ना, जिससे मैं दिखूं। देखो जी, मेरे पास और भी घणे ही काम है, ठीक है? फालतू में बहस ना करना मन्ने। हाथ छोड़ मेरा। सुनो ना, मैं सच्ची में आप तै बहुत घणा प्यार तो मैं ना करती ना। तो फिर आप धीरे धीरे करण लाग जाओगे ना, जब आप पागल है, जानबूझ के करे है। देखो, मैं आपने ना घुमाण ले चलूंगा, बढ़िया फिल्म दिखाण ले चलूंगा, ठीक है? फिर आप उधर बैठ के बात करांगे आराम से। हाँ, तू के सोचा है, रुपया का लालच देऊंगा अर ये मान जाएगी? पीसे में बिकूंगी के मैं? रपिये कौन देण, मैं आपने खरीदने की थोड़ी ना कह रहा हूँ। मैं तो ये कह रहा हूँ, जिस घूमण जावांगे, तो बैठ कर आराम से बात करांगे, फिर मैं अपने बारे में बताऊंगा, आप अपने बारे में थोड़ा बताओ, फिर ऐसे धीरे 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 प्यार की तरफ गाड़ी चलेगी। मन्ने घुमाण खातर मेरे घर के हैं, मेरा भाई है, मेरा बाबू है, मेरी माँ है, मेरी भाभी है, तेरी जरूरत कोनी मन्ने, ठीक सै? और रास्ता नाप ले, नहीं मैं चिल्ला के ना सारां ने इकट्ठा कर लूंगी बे। जी, ऐसे क्यों जाओ? हाथ छोड़। चलो, आज तो हाथ लाग तो गया, यूं ही सबर कर ल्यांगे, काल फिर मिलेगी, कित जाओगी? माँ। हाँ। लग गए के मेरा में? ए बेटी, बहुत चैन हो गया मेरे पैरां में तो। बस कर, कितनी देर होगी दबाते। कोई ना, दबा दूंगी। ना ए, तू सारा काम भी करे है, थक जाती होगी। फिर क्या हो गया? घर का काम करे तो थोड़ी थक्या करे इंसान। अर इसा तो अपना नू भी कोनी अक लामणी करनी पड़े, मन्ने डांगरां का करना पड़े है। फिर भी घणा ही काम हो जा है। एक बात बता, कौन सा जादू है तेरे हाथां में, जो हाथ लगाती ए चैन हो जा है? या तो माँ, तू बड़ाई मारण लागी मेरी। मैं नू कहूँ थी, एक तेल आया करे, जैतून का है शायद। हाँ। वो मंगवाऊंगी थारे बेटे पे। जब उसते मालिश करूंगी ना थारे पैरां की, तो थारे पैरां का दर्द कती गायब हो जाएगा। ए बेटी, वो तेल के करेगा तेरे हाथां का आगे? ना माँ, उसमें डाल डाल की जड़ी बूटी हो है, तो उनते फर्क पड़ेगा बहुत घणा। जो घुटने में दर्द रहनी, यो भी ना रहेगा। अच्छा है, मन्ने तो इतना ज्ञान सै कोनी। मैंने तो ऑनलाइन देखी थी फोन पे, एक डॉक्टर था, वो बताण लाग रहा था। ठीक सै। कई लुगाइयां ने मंगा राख्या, बुढ़िया ने, उनको घणा का फर्क पड़ा है। कईयां के तो डॉक्टर ने नू भी बोल दी थी कि ऑपरेशन होना है। उस तेल ते जब मसाज करी ना डेली, तो ऑपरेशन भी फेल हो गया उसका आगे तो। अच्छा है। हाँ, जाते। फिर तो मंगवा ले। देखे ने, मन्ने कितना अपमान करया था तेरा जब तू आई थी, हैं? कोई बात ना माँ, नई नई आई थी मैं भी, और थम भी ना जाणो थे मेरे बारे में किमे भी, ना मैं जाणू थी थारे बारे में। शुरू शुरू में तो सबने नू लाग्या करे, के बेरा किसी हो, मानो या बात। यो ही डर था मेरे तो, लेकिन हम तो भागां आले हाँ, जो तेरे जिसी बहू हमने मिली। ना माँ, भाग आली तो मैं हूँ, जो थारे जिसे माँ बाप मन्ने मिले। छोटी सी थी मैं, जब बे गुजर गए थे मेरे माँ बाप तो, मन्ने तो कदे देखे भी ना थे। भाई ने पाल परोस के बड़ी करी, उन तो बेरा भी ना था माँ बाप का प्यार किसने कह्या करे, पर थमने वा कमी पूरी कर दी। हाँ लाडो। कदे ना सोची थी मन्ने अक सासू का रूप में मन्ने माँ मिलेगी। वो तो म्हारी किस्मत है। इब तू है ना, इतना सोचा ना कर। हाँ, सब किमे ठीक हो जाएगा। ठीक है माँ, थम आराम करो, मैं कर ल्यूँ एक आधा काम जो रह रहा है। बस पड़े रहण दे, तू भी आराम कर ले। ना। दो घड़ी भी आराम कोनी करे तू। ये लत्ते लत्ते पड़े ही ना, संगवा दूँ। पूनम रही, वा कर देगी। हाँ, उस बेचारी ने क्यां तै दुखी करूँ मैं? वा बेचारी होगी। तो कॉलेज में जावे है, पढ़ाई लिखाई करे है, और ये दिन है पढ़न के, सासरे जाए पीछे काम तो अपने आप ही करना पड़ेगा। तो काम तो जब बे करेगी ना, जब उसने काम सिखाओगी। तो भाभी का राज में मौज ले लेण दे उसने, जब नू होगा ना कि ब्याणी है वा, सिखा दूंगी महीना दो महीने पहले उसने, ट्रेंड कर दूंगी सारे काम में। दाऊ सिर पे बैठा के राख उसने, म्हारा ही सिर फोड़ेगी बाद में फिर वा। इसी कोनी माँ, समझदार है अपनी। ठीक सै तो। हे राम जी। बोल संदीप, किस तरह बुलाया? भाई, बुलाया तो नू है, एक रिश्ता आ रहा है, ले तेरा ब्याह करवा दूंगा, गरीब घर की छोरी है। यार तू रहण दे संदीप, तन्नै नू बेरा है, कितना बड़ा दाग मेरे पर लाग रहा है। ये ब्याह करूंगा मैं ना, अगले ने बेरा पट गया ना, तो तेरे तो गाल देंगे। भाई डिम्पल है, पाछली बातां ने भूल जा, नई जिंदगी की शुरुआत कर ले। किसी बात करे है, किस तरह कर लो जिंदगी की शुरुआत? वा मेरी भाण थी और उसने इतना बड़ा कदम ठाया, तू बोल सके है, मैं नहीं। जब तेरी भाण यो काम कर देंदी, तू कर लेंदा भाई ब्याह? डिम्पल, वा होणी थी, के बेरा किस तरह चक्कर कटवा दे, और मैं अगले तै बात कर लूंगा। नू नू बात हो रही है, जब मान गए तो सही है। ना संदीप, मैं ब्याह कोनी करूँ, एक तलाक तै। डिम्पल, देख ले भाई, मैं तेरा फायदा की सोच रहा हूँ। फायदा की ना सोचे संदीप, जो दिल पे बीत रही है ना, मन्ने ही बेरा, मैं किसे ने बता कोन सकदा। अरे, ब्याह होए पाछे वा बात सै, सारी बातां ने भूल जाएगा, घर में बहू आ जाएगी, खुशी हो जाएगी। उसने जो करना था, वो कर दिया। तू याद कर करके ना अपनी जिंदगी को बर्बाद कर रहा है। ब्याह कर और आगे बढ़ भाई। संदीप, जिंदगी बर्बाद कोनी, खत्म हो रहा हूँ। जिंदा लाश बन के घूमण लाग रहा हूँ। के बेरा कद तक की सांस सै। जै उसके गेली ब्याह कर लिया तो यार उसकी जिंदगी बर्बाद हो जाएगी। तू नू समझ, तू नू समझ, उसकी जिंदगी बर्बाद हो जाएगी मेरे चक्कर में। भाई डिम्पल, तेरे ती समझाणा महाभारत सै। कै बार समझा लिया, अरे भूल जा, अरे भूल जा, पर तू भूलै कोनी भाई। यार किस तरह भूल जाऊं? सर का ताज बना के राखूं था, अर के करया उसने? एक मिनट में ठोकर मार के चली गई। अर उस ताज की तो शर्म कोनी करी ना उसने। तू तो पत्थर का बन गया, किम्मे कही जाओ, तेरा तो कानां के ऊपर का जा है। अर नू कोनी सोचदे, ये तेरे भाई सै, तेरे फायदा की कहंदे होंगे। संदीप, दिमाग ना खराब करे, चला जा यार। अर इन बातां का दोबारा फोन ना करिए मेरे धोरै। चलो ठीक सै भाई, बाकी तेरी समझ है, हम तो क्यां धक्का करां थे ना। वो सोचां थे, मेरे भाई का घर बस जाएगा। बसै कोनी, उजड़ेगा मेरा। क्या होता बाबू? अक्षय, किमे पिसड़े की जरूरत थी भाई। कितने की चाहिए भाई? 30,000 रुपये। 30,000? तेरी बुआ का फोन आया था और तेरे फूफा की तबीयत खराब है, प्राइवेट में भर्ती करा रखा है और मन्ने ना भर ली। 30,000 तो ना बणे बाबू, 2-3,000 रुपये की बात हो तो कर भी दूँ। आपने तो बेरा, चाकी गंडासा ले आए थे, इन्वर्टर बैटरी टिकवा दी, रुपया लग गया। बेटा, मन्ने तो जबान कर ली। ये आपने जबान कर दी, फिर वा बात सै, किसे मांगू, उसका भरोसा कोनी, देवे ना देवे। अर नू कहा करां, हरी बीमारी में रिश्तेदार काम नहीं आओगे तो कौन आओगा? तो आस करके मांगे उनने भी। तो बताओ मैं क्या करूँ फिर? उधार ले आऊंगा किसे पर। तेरे तै पहले मैं भी जाया दो तीन धोरै, कोई सांझ का नाम ले है, कोई 2 दिन का नाम ले है, आपणे पड़ रही है इमरजेंसी। वा तो बात हो, अगला भीतर तै लिकड़िया जा भाई, झूठ बोले, सच बोले, मन्ने भी टाइम दे देंगे। के बात होगी? पैसा ही क्या बाबू, चाहिए होंगे बुआ और ने। 30,000 की क्या है, 30,000 तो बने ही कोनी। एकदम में कित तै बनेंगे? आपने बेरा है, इब तो इतना खर्चा होया। फिर नाट जाऊं के, हारी बीमारी का काम सै। नाटण की कौन कह है, थोड़े बहुत कर दो। 10 एक हजार का जोटा मार देंगे बाबू, किमे तू कर ली, किमे मैं कर लूंगा। 50,000 मांगे थी, मन्ने पहले ही कह दी भाई इतने कोन बनेंगे, फिर उनने 30 तो करने ही पड़ेंगे। तो बाबू सीधी बात सै, देखी जाएगी कितने ब्याज में मिले, कितने में ना मिले। ठा ले भाई। देखूंगा किसे ब्याज ने मिल गई तो। ब्याज पर लेने की कोई जरूरत ना है। ये लो 30,000 रुपये। हाँ, ये? तै कित तै ल्याई? ये भी अपने घर के ही हैं। जो रुपये आप दिया करदे मन्ने घर खर्च के, उन्हें में तै बचा राखे हैं मन्ने। बावली, फिर तेरे काम लिकड़ जाते, तू सारे देण लाग रही है ना। माँ, मेरे किस काम के हैं, जब बाबू ने जरूरत पड़ रही है इन रुपया की। ठीक सै तो। वा तो बाबू बढ़िया है, इसने राख राखी है, ना तो हाथ भी पसारा रुपये ना मिलने थे। नू कहा करां भाई, बुरे वक्त में काम आवे वो ही अपना हो है। और आज इस बहू ने साबित कर दिया, या इस घर की बहू सै। और हम तो नुए कोसे जांदे तने। नू कहा करां, वक्त पड़े पर काम आवे वो ही अपना हो है। और बेटी, मन्ने जो भला बुरा कहा तेरे ती, उस खातर मन्ने माफ करिए। ना बाबू, माफी मांग के शर्मिंदा ना करो मन्ने। थारी बेटी हूँ मैं, थम नहीं भला बुरा कहोगे तो और कौन कहेगा? अरे कोई ना बाबू, ये बात तो बाद में भी हो जाएगी, और रुपये पहुंचा दे ऊपर। ठीक है। और कह दूँ तो मैं लेके जाऊँ। तू ये पहुंचा देना भाई। हाँ, नू फिर मैं मिल भी आइए। हाँ, नू और नू कहना डटना है तो भाई ऑपरेशन होगा उसका, तो डट भी जाइए। कोई ना, देख ले और जाके फिर पाट जा। बालक छोटे छोटे कित भाजेंगे भाई। ठीक सै फिर, जाऊँ माँ। जा भाई, ध्यान तै जाइए। ठीक सै बेटी। देखा, अपना बुरा टाइम में किस तरह काम आई है या बहू। सुनी सुनी थी, आँख काम लाग दे, आज देख भी लिया। सोच्या करदे, के बेरा किसी लिकड़ेगी, परिवार का ध्यान रखेगी, नहीं रखेगी। अपणा एक फर्ज तै पीछे नहीं हटी है या। लक्ष्मी है या तुम्हारे घर की। इब तू भी हांडण टुरण लागी, रोज नू कहा करती गोड्यां में दर्द सै। तेल मंगवाया था बहू ने, और उससे तो मालिश करे है रोज। सेवा बाज री है। और के। ठीक सै। अच्छा, पाइप इब तो इकट्ठी नहीं करी है आपने? यार खड़े हो रहे थे, ठीक कर दूं हूँ। और फोन करके तू भी बेरा पाट लिए। कर लूंगी। ये थोड़ी माटी ठीक कर दूं मैं। ठीक। मौसम खराब हो गया, तावली चालूं, कदे भीज जाऊं। हाँ जी। तू? हाँ, मैं। उस दिन तो बच गई थी, आज कित जाओगी? तू फेर आ गया, समझ में ना आई उस दिन तेरे? यार, तू भी तो समझ ले किमे, मेरी भी तो कोई फीलिंग होगी। मैं पागल हूँ जो तेरे ते इतना प्यार करूँ? भाड़ में जावे तू और तेरी फीलिंग, ठीक सै? एक बार कह दी थी ना, समझ जा। नू ना करे, देख, ये बात बाहर हो रही है। तू आराम से मान जाओगा कि ना माने? देख। हाथ छोड़ मेरा। हाथ छोड़। मैं सच बता रहा हूँ, मैं सच्ची में तेरे से बहुत घणा प्यार करूँ। भाभी। हिम्मत किस तरह इसका हाथ पकड़न की? हैं? हिम्मत? फिजूल कोनी या, एकली कोनी, नणंद है मेरी। मैं जी इससे बहुत घणा प्यार करूँ। इस प्यार ने अपनी गोज में घाल और अड़े तै चलदा बन ले। और जे आइंदा बाद इसका रास्ता रोकण की कोशिश करी या इसके साथ बदतमीजी करण की कोशिश करी तो तेरे हाड्डां ने खिंडा दूंगी। ठीक सै जी, मेरे ते गलती होगी, आगे ते ना करूँगा इसे काम। एकली छोरी देखी नी, राल टपकाण लाग जा है, बेवकूफ किते के। जणू इनका घरां माँ बाण होंदी है कोनी। और तू, अगर तन्ने यो परेशान कर रहा था, तो घरां बता सके थी ना। मेरे तै, माँ तै, बापू तै, तेरे भाई तै, किसे आगे तो जिक्रा करे रे। भाभी, गलती होगी मेरे पे, मैंने ना बताई। मैंने सोची मान जाएगा, आगे तो ना करेगा। बावली, अगर इनकी एक बात सुनेगी ना, तो अगले दिन ये दूसरे त्यार पावेंगे, नुए रास्ता रोकेंगे। इनकी हिम्मत नुए तो बढ़े है। अगर शुरू वाले दिन एक्शन ले ले ना आदमी, तो ये दिन ना देखना पड़े। चल। मधु। माँ, बाबू, थम आड़े? कुछ चाहिए था तो आवाज लगा देते, मैं आ जाती। उरै आण की क्या जरूरत थी थमने? चाहिए था बेटी। के बाबू? जिम्मेदारियां तै मुक्त होना। मतलब, समझी कोनी मैं। हाँ बेटी, मैं भी अब जिम्मेदारी का बोझ ठा कोनी सकती। मैं न्यू सोचूं, या घर की ताली तेरे ते थमा दूं। हमारा इतनी समझदार बहू आ गई, सारा घर ने इतनी बढ़िया ढाल संभाल रही है। ना बाबू, जितनी थम समझो, इतनी भी समझदार कोनी मैं, अर इतनी बड्डी कोनी होई हूँ अक थारे होंदे सवांदे ये चाबी मेरे हाथ में आवे। तो बेटी, हम अपनी मर्जी तो देवां हां। ना बाबू, मेरी जगह तो थारे चरणां में है। थम जिस तरह कहोगे, मैं तो उस ढाल करूंगी। बताते जाओ मेरे तै मन्ने के करना, के नहीं, पर इतनी बड़ी जिम्मेवारी मेरे कंधे पर ना गेरो। तो बेटी, हम भी आड़े हां, बतांदे रहांगे। ये तेरी माँ बूढ़ी होगी, इसके याद कोनी रहंदा। कोई ना बाबू, किमे भूल चाल होगी, वा मैं बता दूंगी ना, पर ये चाबी माँ थमे रखो। घर के बड्डे बैठे हैं और उनके होंदे सवांदे छोटे ये चीज संभाले, अच्छा कोनी लागे बाबू। बाहर के भी काल ने के कहेंगे, किसी बहू है, आंदी है चौधर अपना हाथ में ले ली। और मन्ने ये ताने कोनी सुनने बाबू, मैं जित भी हूँ उड़े ठीक हूँ। ताने कौन देगा, हम बैठे हां, म्हारा आगे तो सब किमे संभाल लेगी, तो हमने भी तसल्ली हो जाएगी, चैन तै मर तो सकांगे हम। माँ, आज तो या बात कह दी तन्ने मरण की, आगे तो ना कह दिए। मुश्किल तै तो मन्ने इतने सालां में माँ बाप का प्यार मिला है। अर इबे थम इसी सी बात करण लागे, के बात? मन्ने खुश देख के थम राजी कोनी के? ना बेटा, हम खुश हां तन्ने देख के ना। बेटी, जब तू आई थी ना, मेरा परिवार का मन्ने समझ में कोनी आवा था, कौन किस बड़ चाल रहा है। ना छोरा का बेरा था, ना छोरी के। तन्ने है ना, माला की ढाल एक डोरी में पिरो दिया हम सारी। अर इतना खुशहाल परिवार बना दिया, मैं तो कहूँ कदे मेरी टोक ना लाग जा। ऐसा कुछ ना हो बाबू, जब थम किसी का बुरा करते ना, सोचते ना, तो भगवान किस तरह बुरा कर देगा, किसी की टोक ना लागे। ठीक है? कोनी मानना यार। जाओ थम बैठो माँ, कुछ बनाना है? ना ना, कुछ भी नहीं। ठीक है, बिना कहे मिल जा हमने तो। ठीक है, मैं चाय बना के ले आऊँ। ठीक है, बना ले। मधु, बेटी, कितनी देर होगी न्यूए पड़ी है तू? डॉक्टर ने बुला दूं के? ना माँ, वो नमक अर नींबू का घोल पी लिया, हो जाएगा आराम। बस बीपी हो रहा थोड़ा डाउन दिखे, चक्कर आवे है। तू घर में इलाज कर लिया कर, नू कोनी दवाई ले ले अपना जाके डॉक्टर के। अच्छी कोनी लागे नू पड़ी बिस्तर में। हो जाएगा माँ, आधे घंटे बाद। माँ? पूनम आ गई? मैं तो आ गई, क्या हो गया भाभी? किमे ना, ले मैं ए, आसंग कोनी, के करेगी, उठ कर लेटी रह। माँ। भाभी, तेरे तो बुखार चढ़ रहा है। रोटी पोऊंगी माँ। क्यां की रोटी पोवेगी? किमे ना करना, आराम कर भाभी तू, रोटी राटी मैं अपना आप बना लूंगी। अरे नू बता। कॉलेज में तै थकी हारी आई, किस तरह बना लेगी माँ, या पागल वाली बात करण लाग रही। या सिर्फ थक रही है, पढ़ के आई है, हल जोत के ना आई, और तू सबेर की बीमार पड़ी है, तू काम में लाग जाएगी, अच्छी बात सै ये? किमे ना थक रही, मैं अपना आप कर लूंगी। भाभी, नू बता, तने के खाना है? दलिया, खिचड़ी, के बनाऊं तेरे खातर? किमे भी ना। क्यों? कुछ खाण मन ही ना कर रहा। माँ, डॉक्टर ने फोन ना करया होगा ना थमने? ए, मैं पीछे पड़ रही हूँ इसके। या किमे कहवे कोनी, नू कहे वो पानी पी लिया, मन्ने तो बता उसते के हुआ था। तो या तो मना करेगी माँ, तेरे में दिमाग होगा, तू तो बुला सके थी डॉक्टर ने। तने मेरा भाभी कितना बुखार चढ़ रहा है, देखिए। घणी डाटे तो ना, जाके खिचड़ी बना दे, थोड़ी खा लेगी और फिर इसने ले जाऊंगी डॉक्टर के। कद ले जाएगी? इतनी देर में ले जाना चाहिए था। भाभी, मैं चाय बना के लाऊं तेरे खातर, आराम कर तू। अच्छा, हाय मधु, नू बता, कौन सा जादू कर दिया तने इस पे? या छोरी, इस तो जब मैं काम की कहा करती ना, मुंह फुला के बैठ जाया करती। किमे जादू ना करया माँ मन्ने, बस प्यार बांट्या है, प्यार का बदला। सही कह है, जिस तरह हम किसी का करया करें ना, म्हारे धोरे उसका दूना लौट के वापिस आया करे। वा चीज तेरे गैल होगी है ना। चलो, अच्छी बात है, मेरा घर है ना, कति स्वर्ग बना दिया तन तो, न्याल होगी मैं। इब तू नू ना पड़ी रह। माँ, घणा चक्कर आण लग गया। मैं फोन करूंगा अक्षय धोरे, डॉक्टर ने बुला लेगा, हैं? कर दे। हाँ। अक्षय। हाँ माँ। फोन काट एक बारी। क्या हो गया माँ? बहू के आसंग कोनी, सबेर की पड़ी है वा। डॉक्टर ने बुला लिया? माँ, डॉक्टर की जरूरत कोनी। तो? मन्ने बेरा किसकी जरूरत है। तो क्या, किसकी जरूरत है? मन्ने बेरा माँ, मैं उसने ल्या भी दूँ। हाँ तो लिया, क्यां की जरूरत है उसने? जाऊँ माँ। उसकी आसंग कोनी, खुद अपना लापरवाह हो रहा है बावला। मेरे गेल चलेगी? कित? मेरे घर। क्यों? इब के रह गया? जब तो बुला के ले, बाद में किमे नहीं रहा। मेरा रह भी के गया? मैं तो जिंदे जी मर रहा हूँ। एक बार इस गुस्से ने साइड में कर, और मेरी बात समझने की कोशिश कर। समझ राखी है अक्षय, मैं हाथ जोड़ के कहूँ, आड़े तै चला जा, ना बेरा कोनी के हो जाएगा। मैं भी हाथ जोड़ूं, मधु किसे टाइम भी मर सके है। अरे, मेरी ओड़ की वो मर गई थी उसे दिन, जिस टाइम उसने पैर यो कदम ठाया था। उसने ठा लिया कदम, पर जिस दिन तक घर ना गई ना, पहले दिन तै लेके आखिरी दिन आ गया, भाई, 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 बस। और उसने किमे ना दिखता, हमेशा रोए जाए कि मेरे पे कौन था, मेरा भाई ए था, मन्ने वो ही गवा दिया, अपनी गलती माने जाए। तो पहले कौन सोच करती मेरे बारे में? मेरे तै पूछ लेती, मैं करवाता ब्याह उसका। डिम्पल, जो चीज जा चुकी है ना, उसने वापिस नहीं ले सकते। एक बार मिल ले उससे, मैं तेरे पैर पकड़ने तैयार हूँ। चल मेरे गेल। ठीक। आ जा, आ जा। आऊँ। चल। माए, माँ। हाँ। मधु। भाई। कोई बात नहीं। माफ कर दे अपनी बाहण ने। ए, कोई बात नहीं, जो हो गया सो हो गया, भूल जा उन बातां ने। ना, मन्ने आत्मा दुखाई है तेरी। तन्ने मेरे खातर इतना कुछ करया अर मैं एक झटका में सब क्याहें ने भूल के पाटा के आगी। तो बावली, क्यों पछतावा है जब तेरा भाई तेरे स्यामी खड़ा है? एक भी दिन इसा ना गया जिस दिन तू याद ना करया हो। अर मन्ने किस तरह काटे हैं ये दिन, हैं? इन हाथां में पाली थी तू। अर तन्ने एक बार भी कोनी सोच्या। कोई बात नहीं बेटा। गलती होगी भाई। कोई बात नहीं, रोवा ना। न्यू कहा करे, गलती करके कोई पछतावा नहीं करे ना, तो वा गलती हो है। अर इसने तो म्हारा घर स्वर्ग बना दिया। जो हम ब्याह के ल्यांदे, शायद वा भी इतना नहीं करती। बेटी, हमने तो कोई शिकायत कोनी तेरे ते। अर डिम्पल, हम तो न्यू ए कहांगे, तू भी माफ कर दे तेरी भाण ने। मौसा, इसे संस्कार ए कोनी दे राखे मन्ने इसती, जो या उलाहना ल्याओगी। अरे मन्ने माफ कर दी बावली, तू चुप हो जा। अर मन्ने भी रुआओगी। मधु, चुप हो जा लाडो, पहले आंसू कोनी। भाई, मन्ने तो न्यू लाग्या था, इबकी बार मेरी राखी धरे की धरी ए रह जाएगी। मैं अपने भाई का पूंछ ए ना बांध पाऊंगी। क्यों? क्योंकि गलती ए मन्ने इसी कर दी थी। किस मुंह तै आऊं अर तेरे आगे मैं? ये चाहे मन्ने तेरे बाहरणा आगे तै आणा पड़े। भाई, मन्ने तो न्यू लाग्या था, इबकी बार मेरी राखी धरे की धरी रह जाएगी। मेरे भाई की कलाई ना मिले मन्ने बांधण खातर, क्योंकि मन्ने गलती ए इसी कर दी थी। के मुंह लेके तेरे आगे आऊं अर मैं? भाई, माफ कर दिए मन्ने, माफ कर दिए। ए मेरी लाडो, तू इस दिल तै कदे भी दूर कोनी हुई। अर तन्ने किस तरह सोच ली के मेरी कलाई सुन्नी रहोगी? हैं? मैं तेरे दर पर जरूर आऊंगा। भाई भाण का रिश्ता बहुत पवित्र होया करे। अर देख ने, भगवान ने भी के करी है, मधु बीमार कर दी अर जरिया बनाया अक्षय तै, उसने थम दोनों मिला दिए। इंसान तो ना गलती का पुतला होया करे, हो जाया करे बेटा गलती, लेकिन है ना, मेरी बहू बहुत समझदार है, पूरा परिवार बांध के रख रखा है इसने। लाडो, तेरे खुश होना चाहिए, तो रोना नहीं चाहिए। तेरा भाई मिल गया तन्ने, सब कुछ मिल गया। चुप हो जा, चुप हो जा। रो ना बावली। तेरा भाई तेरे तै दूर कदे कोनी था, समझी? इब रोए जागी, मीठा मुंह भी कराओगी। लेके आऊं मैं मिठाई। चल भीतर बैठो, चलो। बाहर नहीं करें हमारे, आ जाओ।